Audio Jungle. नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। शॉर्ट सर्किट से सीएससी सेंटर में लगल आग, लाखों का सामान जल के भइल खाक। रउआ लोगन के बता दी कि रुद्रपुर देवरिया कस्बा में एगो जनसेवा केंद्र सोमवार के राती शॉर्ट सर्किट से आग लग गई, जौना में लाखों रुपए का नुकसान हो गईल बा। मिलल जानकारी के अनुसार उपनगर के पश्चिमी बाईपास पर हीरो होंडा एजेंसी के बगले में सिंह इंफॉर्मेशन सीएससी सेंटर के नाम से जनसेवा केंद्र संचालित होत रहल बा, जहां सोमवार के राते शॉर्ट सर्किट से आग लग गई, जेमे लाखों रुपए का नुकसान हो गई। घटना रात के करीब 1:30 बजे को बतावल गईल बा। गश्त करत पुलिस क गाड़ी ओ रास्ता से जब गुजरल त देखलस कि दुकानी के अंदर से धुआं धुआं भइल बा। रोकी के गाड़ी ओइजा और आसपास के लोग के जगा के बड़ी मशक्कत के बाद शटर का ताला तोड़ के और आगे के बुझौले के प्रयास कईन, लेकिन तब तक सीएससी के अंदर रखल डेस्कटॉप, लैपटॉप, 2 प्रिंटर, 2 कीबोर्ड माउस, 2 लेमिनेशन मशीन, कार्ड कटिंग मशीन, 2 मंत्रा मशीन, 2 मंत्रा आइरिस मशीन, सीसीटीवी कैमरा, बिजली मीटर बोर्ड, एनसीबी काउंटर, फर्नीचर, बैंक पासबुक, रजिस्टर, फाइल और पुस्तक के अलावा 50,000 नगदी जल के राख हो गई। ई बताओ जनसेवा केंद्र का संचालक प्रभात कुमार सिंह जी बतौनी कि नगदी सहित कुल मिला के 5 लाख रुपया से अधिक का नुकसान भइल बा। Audio Jungle.